नमस्कार, जय जोहार, मैं हरों श्याम पटेल अउ आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। अउ सावधान छत्तीसगढ़ आप मन ला हमेशा सजग सहज बनाए रखे बोलथे अउ हमेशा बोलत रही। तो संगवारी हो, मैं आज कुछ भी कहे से पहले मैं चाहता हूँ कि आप मन ये वीडियो ला देखा। ये वीडियो है नील निषाद के, जेन ह दानेश निषाद के बारे में कुछ कहत हे। तो आप मन पहले वो वीडियो देखा, तेकर बाद में हमन फिर मिलथन। अउ वीडियो ला आप मन पूरा पूरा देखिहा, स्किप मत करिहा, काबर कि स्किप करिहा तो आप मन ला कुछ समझ में नहीं आने वाला। तेकर सेती आप मन वीडियो ला पूरा पूरा देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम नील निषाद हे और ये वीडियो बनाए के मकसद सिर्फ मोर एक ही ठे हवय, जो कि तय मोर लव स्टोरी के दानेश निषाद डायरेक्टर हे ना, ओखर लिए। दानेश निषाद के बारे में मैं का बोलूँ, मोला शब्द नहीं है, फिर भी मैं कुछ बताना चाहत हूँ ओखर बारे में। जो दानेश निषाद हे ना, अभी माया साहू वाले बात आ रहिस हवय। वो माया साहू के बात ना बिल्कुल सही बोलत हे, वो ह 100% सही बोलत हे। ओखर मैं वीडियो देखे हूँ फेसबुक में, लाइव वीडियो, और ओखर जो जितना बात बोलत हे ना, वो बिल्कुल सही बोलत हे। दानेश निषाद जैसे झूठा, फर्जी, कहे जाए तो काम करवाथे वो ह, पर ओखर पता है का हे सोचे कि मैं काम करवाऊँ और वो काम ह फ्री में निकल जाए, ओला कोई ला पैसा दे के जरूरत मत पड़े, है ना। कोई भी अगर आदमी तोर से उम्मीद लेके आवत हे, आस लेके आत हे कि कुछ बात बन जाए करके, तो का हे, मैं ह एक स्ट्रगलर आर्टिस्ट हरव और मोर भी सपना रहा वो एक कलाकार, एक एक्टर बने के हवय, बचपन से ही हे, बस अभी स्ट्रगलर करत हव और एक दो जगह ले मौका मिले हे महूँ ला काम करे के। तो बात ये है कि एक बार दानेश से मोर बात हो रहिस हे, बोलत रहिस हे कि एक रणभूमि के प्रोजेक्ट हमर चलत हेवय, तो ओखर लिए आ सकत हस? त मैं बोले, "हाँ सर, आ सकत हूँ।" त बोलत हे कि तोला काम तो मिल जही, मगर तोला 20,000 रुपया देल पड़ही कइसे। त मैं कहेंव, "20,000 रुपया?" मैं शायद पैसा दे भी दे रहितेंव, मगर वो बात लॉकडाउन के अंदर के हरे, तो ओ समय मोर से पैसा नहीं रहिस हवय लॉकडाउन के चक्कर म, तो फैमिली वैमिली म जो भी कमाए रहेंव तो घर म दे दे रहेंव। तो मोला फिर बोलथे कि ठीक है, मैं बोलेंव कि पैसा तो नहीं दे सकंव सर मैं हा, तो बोलथे ठीक है। उसके बाद कुछ दिन बाद ओखर स्टेटस म लगे रहिस कि I need a studio boy। मैं कहथंव, "सर, मैं यहाँ कर सकत हूँ?" तो बोलथे कि हाँ, आ जा, मैं तोला पैसा दूहूँ और प्लस खाना पीना रहे के सब चीज़ दूहूँ बोलिस हे। स्टूडियो काम करना है, कंप्यूटर वम्प्यूटर चला लेना है। मैं बोले, "ठीक है सर, बन जाही जो भी हेवय।" तो मोर 3 महीना मैं वहाँ पे काम करेंव, 3 महीना के मोला 1 रुपया वो पैसा नहीं देहे। और मैं का बताऊँ ओखर बारे म, ओला इतना रिक्वेस्ट करेंव, मोर छोटे बहिनी के तबीयत भी खराब रहिस ओ समय, इतना रिक्वेस्ट करेंव, "सर, मोर पैसा दे दे सर, मोला काम हवय, मोर बहिनी के तबीयत खराब हवय, बहुत ज़रूरत है पैसा के," करके इतना रिक्वेस्ट करेंव, मोर 1 रुपया मोर अकाउंट में नहीं डाले हो हा। मोला बहुत गुस्सा आइस बात के। और मैं अकेला नहीं हूँ, मोर जैसे जैसे कतनो है, मोर तो पास 15-20 हज़ार के बात है ना। जैसे माया साहू जी हे, ओखर से 3 लाख रुपए प्लस एग्रीमेंट के सहित ले हवय, ओखर ला नहीं देवत हे। और ऐसे कई आदमी के हे, मैं नाम बताना तो नहीं चाहूँ, बट बहुत से लोग हेवय, काबर मैं 3 महीना ओखर पास में रहेंव, मोला पता है ओखर बारे में, काखर से का पैसा ले, कतना का, कैसे बात करथे, वो सब मोला नॉलेज है। बस ये वीडियो के माध्यम में यही बताना चाहत हूँ कि आगे और कोई अगर भाई हमर होही, दीदी मन जो भी, तो थोड़ा से सावधानी बरतहू, ओखर से जाए से पहले पूरा परख लुहू, का बात है, कैसे है, पूरा जानकारी ले लुहू, ओखर बाद आगे जाके तुमन कुछ फैसला लुहू। और बीच में भी हमर फेमस जो प्रमोटर है अजय भाई, अजय साहू, ओ हा का कहिथे, ओला भी फ़ोन करके बुलाए रहिस हवय कि अजय, एक प्रोजेक्ट है प्रेम रंग के, ओमा ते आ जा, तोला काम मिलही। ओ भाई बेचारा 15-20 दिन ले रहिस वहाँ पे। हमन सतधारी दरबार म रहेन अशोक नगर म, मैं, अजय और एक भाई रहिस सुरेश पाटले, तीनों कोई रहेन। बहुत दिन से देखेन कि हाँ, आज स्टार्ट होही, कल स्टार्ट होही, पर काम होबे नहीं करत हे, स्टार्ट होबे नहीं करत हे। कभी बोलत हे रणभूमि के चालू करहूँ, कभी बोलत हे प्रेम रंग के चालू करहूँ। करण खान सर ला स्क्रिप्ट भी दे दिस। तो इतना दिन ले वेट करेन, नहीं बनिस, तो जाए बर हम बोलेन कि भाई, इतना दिन तो समय बर्बाद नहीं कर सकन, जब स्टार्ट होही तो हमला बता देबे, हम आ जाबो। अब जाए बर भी 1 रुपया हमला पैसा नहीं दे हो कि ठीक है तुम घर जात हो त ये ले किराया कि चले जाओ, ऐसे करके। हमन मोर से मात्र 200-300 रुपये रहिस, ओमा मैं हा घर आए हूँ अपन। और हमर अजय भाई जो प्रमोटर है, है ना, वो बेचारा सो पैसा नहीं सो उधारी मांग के दूसर सो ले, ओहा अपन घर गे हवय। सुरेश भला दे रहिसे कुछ पैसा, ओखर से एको रुपया नहीं रहिसे। त यही सब समस्या के समाधान बर ये वीडियो ल बनात हूँ। बस विनती करत हूँ कि एला कुछ संदेश पहुँचे दानेश सर सो, और दानेश जी से विनती है कि आगे भी ऐसे मत करे कोई कलाकार सो धोखाधड़ी, बेईमानी करना। अगर फिल्म इंडस्ट्री में रहना है तो ईमानदारी से और अच्छा लगन के साथ काम करे जाथे ना, सब सो मिलजुल के, तो ही आगे बढ़थे। और दानेश जी निषाद है ये वीडियो ला देखी तो मैं एक बात बताना चाहत हूँ कि फिल्म इंडस्ट्री में मेल जोल बढ़ा के रहना बहुत ज़रूरी है। कोई ला धोखाधड़ी या बस वही चापलूसी बात, ऊपर ऊपर बात बनाना, ये सब चीज़ ना बेकार है। एखर सो का है, वो अपने पैर में कुल्हाड़ी मारत है, अपने ऊपर खुद, वो अपने इमेज ला अपन हाथ से गिरात है और दूसर ला बोलथे कि मोर बारे में तो ऐसे बोलत है। शायद ये वीडियो ला देखे के बाद वो मोला कुछ बोलही, फ़ोन करही, का बोलही मैं नहीं जानों, मगर बस मोर कहे के मतलब यही है दानेश सर से कि दानेश सर, रिक्वेस्ट है, कोई भी तोर से उम्मीद लेके आथे तो ओखर विश्वास भरोसा ला जीतव आप मन। प्लीज ओला धोखा और झूठा झूठा बात म बहकाए के कोशिश मत करा। तो बस इतने बोलना चाहत हूँ। जय जोहार। तो संगवारी हो, आप मन ला समझ में आ गइस होही कि नील निषाद दानेश निषाद के बारे में का कहना चाहथे कि नील निषाद जो रहिसे दानेश निषाद के यहाँ काम करत रहिसे, ओकर से पहले नील निषाद ला रणभूमि फिल्म बर ओकर से 20,000 रुपये पैसा मांगे गिस। जब वो ह 20,000 रुपये पैसा नहीं दे सकिस, एकर सेती नहीं दे सकिस कि वो समय कोरोना काल चलत रहिसे, तेकर सेती बा वो ह पैसा नहीं दे सकिस, नहीं तो वो ह पैसा दे दे रहतिस। ओकर साथ ही साथ में वो ह जब स्टूडियो में काम करे बर लड़का ढूंढत रहिसे, तो नील निषाद ह ओकर स्टूडियो में काम करे बर तैयार हो गे। साथ में दानेश निषाद जी ओला बोले रहिसे कि मैं हा तोला खाना पीना खर्चा और साथ में पैसा भी दहा, लेकिन 3 महीना लगातार काम करे के बाद में नील निषाद ला 1 रुपया भी पैसा नहीं मिलिस। ओकर बाद में जब दानेश निषाद एक फिल्म के काम स्टार्ट करने वाला रहिस, साथ ही रणभूमि के काम स्टार्ट करने वाला रहिसे, तो नील निषाद के साथ में एक और लड़का अजय साहू, जेन हा फिल्म मन के प्रमोटिंग करथे, जेन हा कहा जाए तो कई फिल्म मन के प्रमोटिंग कर चुके हैं और लगातार करते रहिथे। तो वो लड़का और एक पाटले लड़का, ये तीनों लड़का ला 15-20 दिन ले वो जगह में रखे के बाद भी ओमन ला ना पैसा कौड़ी दिस, ना फिल्म के शुरुआत करिस, स्टार्टिंग करिस। और साथे साथ में नील निषाद बतावत हे कि माया साहू के साथ में ओहा का करे हे। तो माया साहू के बारे में अभी बतावत हे कि ओकर एग्रीमेंट होए हे और माया साहू ला ओहा अभी तक घुमावत हे, पैसा नहीं देवत हे, काबर कि ये लड़का वहाँ 3 महीना काम करिस हे, तो 3 महीना में एहा काफ़ी कुछ दानेश निषाद के बारे में जानत हे। तो साथ ही साथ ये भी बतावत हे कि कई लड़का मन के अउ हे जेकर वो ह पैसा लिए पड़े हे, ओमन ला पैसा नहीं लौटावत हे। और अब बात आथे कि एखर बारे में अब मैं अपन ती से कुछ बताऊं। दानेश निषाद के हमन बहुत दिन हो गए कि ओकर इंटरव्यू लेना चाहत हन। जेन दिन से हमर वो वाला मैटर डले रहिसे भाभी जी नमस्ते वाला, तब से ये हा वो समय गाली गलौज करे रहिसे, तो वो गाली गलौज वाला रिकॉर्डिंग एक ठो बस मात्र डले हे। ओकर बाद में ये हा एक दो बार और कॉल करिस मोला, और कॉल करके बाद में इमोशनल ब्लैकमेल जो होथे ना, वो वाला करके बताइस हे और दिखाइस हे। और तो वो समय में हम बोले रहे हूँ कि आप मन के, हम सब झन के इंटरव्यू लेथन आमने सामने, जतका जो रहिस हे तै मोर लव स्टोरी में काम करने वाला डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर, वो सब ला हमन एक जगह में बुलाथन और आप मन के इंटरव्यू लेथन, तो सब चीज़ साफ साफ हो जाही कि आप मन काकर से पैसा ले हो, कौन ह प्रोड्यूस करना चाहत रहिसे और कैसे ढंग से वो फिल्म ह बने रहिसे। तो दानेश निषाद से हमन कई बार बात करे के कोशिश करेन, इंटरव्यू ले के कोशिश करेन, लेकिन एहा वकील के नाम से टाल देथे कि नहीं, मोर वकील ला मैं हा पूछ लूँ। तो का अब 3 महीना म तेहा वकील से पूछते हस? अब लगभग 3 महीना हो गए, तो 3 महीना से वही ढिंढोरा पीटत हे कि वकील से पूछ लूँ, वकील से पूछ लूँ, यही बोलत हे। और ये हा वही सब करके अभी तक रोके पड़े हे, एकर मैटर ह रुके पड़े हे और हमन कुछ कर नहीं पावत हन। एकर कई ठो कॉल रिकॉर्डिंग हे, जेन ला अब हमन डालबो। अब एकर सेती डालबो, काबर कि यह इंटरव्यू देवत नहीं है। तो जैसे यह इंटरव्यू देथिस, तो ओमा क्लियर हो जाथिस कि कौन सही है, कौन गलत है। साथ ही साथ हमन वो सबके इंटरव्यू लेथन, तो पता चल जाथिस। तो ये बंदा अब इंटरव्यू देवत नहीं है, तो हमन एकर कॉल रिकॉर्डिंग डालबो। वो समय जो जतका कॉल रिकॉर्डिंग रहिस हे ओमा आप मन बेगुनाह तो निश्चित हो जइहा, नहीं तो गुनहगार साबित हो जइहा। पब्लिक मन जान डारही कि आप मन का हो और का नहीं हो। तो अब आप मन के वो वाला जतका रिकॉर्डिंग ला हमन डाले बर जावत हन, काबर के इंटरव्यू अब बहुत होगे, आप मन देवो नहीं, हमन जान डारेन, और हमन वो रिकॉर्डिंग ला डालबो। आमने सामने हर एक चीज बात हो जाही, वो वॉइस रिकॉर्डिंग हे तेमा पता चल जाही आप मन ला, और आप मन देखते रहो सावधान छत्तीसगढ़। तो कई झन मोला कॉल मैसेज करके भी दानिश निषाद के बारे में पूछत रहिथे, तो मैं सिर्फ एक ही चीज बोलता हूँ कि आप मन के मन है, आप मन ला जो करना है आप मन करो, नहीं तो सावधान छत्तीसगढ़ में आए दिन कुछ न कुछ आवत रहिथे, ओकर बारे में ऐसे ऐसे चर्चा है। आप मन फेसबुक में माया जी के पेज में लाइव आके माया जी ह कुछ बतावत हे, आप मन ओला देख लव, या फिर और सावधान छत्तीसगढ़ में भी कुछ डले हे, तेन ला भी आप मन देख सकथव। बस यही चीज बोलथव, ओकर सेती मैं और कुछ नहीं बोलूँ। और ये लड़का ला भी मैं खुद नहीं बोले हूँ कि आप मन वीडियो बना के दो। ये लड़का जो नील हे, तेन ह अजय साहू ला वीडियो बना के दिस, अजय साहू मोला भेजे हे वीडियो ला, और मोला भेजे के बाद में मैं ये वीडियो ला आप मन के बीच रखे हूँ सावधान छत्तीसगढ़ में। तो वैसे है बात। तो अब ज़्यादा कुछ नहीं कह के, आप मन अब सब चीज़ समझदार हो, और जो एकर वॉइस रिकॉर्डिंग मन आही, वो मन ला आप मन सुन सकथव और वहाँ से समझ सकथव कि आप मन ला का करना है, का नहीं करना है। और दानिश निषाद जी ला मैं फिर से बोलथव कि आप मन इंटरव्यू दे बर तैयार हो जाओ, काबर कि एकर बाद में हमन लेके रहबो इंटरव्यू। तो संगवारी हो, जाते जाते एक ही चीज़ कहा, चाहे छत्तीसगढ़ में छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद के तारीफ तो खुदे ला करे ला पड़थे। सावधान छत्तीसगढ़।